ओ, आ गए थम? चलो ना एक बार, 4 बजे आली बस है, लिकड़ जाएगी ना तै। कित चाल है? हाँ माँ, तड़के पोंचियां का त्योहार रहा, बांध आऊंगी मेरे भाई के। तो हमने भी कही थी, वा भी याद होगी अक भूल गई? थमने के कही थी? सारी बता दे माँ, इब खोल की, कदे फेर पाछे न्यू कह मन्ने बताई कोनी थी। के बता दे? बेटी, तन्ने ब्याह के ल्याई नै, जिब थारा 1 रुपया नी लागण दिया। अर इब जा तू तेरे भाई के पूंची बांधण नै, पूंची बंधाए पूरे 20 लाख रुपये लेगी। 20 लाख रुपये? किसी बात कहण लाग रही है माँ? मेरे भाई का इतना ब्योंत कित सै? वो तो बेचारा नौकरी भी ना लाग रहा। जिसके घर में नौकरी नहीं है, वे आपकी छोरी ने किमे कोनी देंदे के? फालतू बकवास नहीं करया करें। जब कोन्या ब्योंत उसका, पोंची बांधण जाऊं हूँ। फालतू बकवास है या। तो मैं हैं? फालतू बकवास है या। मारण का क्या मतलब है? बताऊं क्या मतलब है? हाँ तो फिर पोंची बेचण थोड़ी जाऊं। क्यां तै? नहीं, एक और आवैगा इब थनथनांदा। गलती कर राखी मैंने किमे? समझाती क्यों ना? क्यों समझाऊं मैं? क्या बात है? बेड़ा गेटी। मैं इनको हाथ भी कोनी ला सकदा, अर मंगवा लिए तू 20 लाख रुपए। तू तो पड़ी पड़ी नमस्ते करेगी अर रुपये भी आवैंगे भाजे। गरीब जरूर हूँ, कमजोर नहीं, न्यू मार ना खाऊं तेरी मैं। पहला बताऊं हूँ, हिसाब में रह ले। ये बात। माँ। मारन दो चार माँ। मैं न्यू कहूँ मेरा हाथ छोड़ दे। के बात सै रे? के बात थी? क्यांतर मसोड़ राख्या बहू का हाथ? बात के हो थी? देखती कोनी कितनी ऊंची आवाज में लाग रही किलकी मारण, न्यू समझाऊं बे बेटी है सब। ओड़ै पासी खेलां थे, ओड़ै तै सुणो थे, ओड़ै तै उठ के आया हूँ। तो जिबे तो कहण लाग रही हूँ ना, मंदी आवाज में बात करनी चाहिए, बहू छोरियां नै घर में रह के। डट जा ना माँ, क्यां खातर झूठ बोलण लाग रही है? साची बात सै वा बता। हाँ बताओ फिर। बात या सै कि आपके घरां जावां पोंची बांधण। हाँ तो बड़ी अच्छी बात, बरस दिन का त्योहार है, बिक जाएगी। हाँ तो फिर मन्ने न्यू भी कही, ओड़ै तै लेके आणा है किमे। तो बाबू बताइए, के लेणा है? 20 लाख रुपये मंगवावे हैं। हैं? मेरे भाई कित तै दे देगा? निकम्मा, इनके घर तै पीसे आवैंगे, उन तै पाला पाटैगा के अपणा? अर अपणा पाला अपणी गोज तै पाटैगा, अर अपणा खर्चा अपणे घर तै चालैगा, अर इन 10 नहुआं की कमाई तै तेरा घर चालैगा। मैं बताऊं बाबू, या है मेरी जिंदगी, अर मेरी जिंदगी के बीच में दखल देण की कोई जरूरत नहीं है। मन्नै बेरा है कुकर चलाणी है। अच्छा, आज इतना बड्डा हो गया, तू मेरा बाप सै के मैं तेरा बाप सूं? स्याणा, बहू छोरियां की बात सै, तू बीच में क्यों बोलण लाग रहा सै? चुप के मर जा, मारूंगा नहीं तेरे बांगड़े। तन्ने तो बिघन करवा राख्या यो, तू है सापां की माँ। तो मन्ने के बिघन करवा दिया, मेरे ऊपर क्यों बाजै है? माँ, तो तोरी है, ल्या मैं बता दूं। चुप रह तू, अर जाण दे बहू नै, अर वो दे, 2-2.5 हजार रुपये दे बहू नै। क्या खातर है? क्योंकि त्योहार है, मिठाई लेके जागी घर। बात सुन ले बाबू, हाँ। या मेरे आ रही है, मैं चाहूंगा ना वो काम होगा। जाओगी तो वो काम करके आओगी, नहीं अपणा उरै पड़ी रहेगी चुपचाप। हाँ तो मैं तो जाण की टाल मार दूंगी। क्या तो जाण की टाल कर दे? आज तो उल्टी भी जा। सुणदी कोनी। ले, निकम्मा इतना ऊंचा बोला बहू नै। माँ, मैं इनको मेरे बापू नै समझा दे। तो बहू तेरी कोनी, छोरे की है। अब भाला का तो जागी है, रोका का तो टाल करेगी, बोलो बे। एक बात बताऊं? क्या बताऊं बा? या तो थारी छोरी है, जब वो 20-20 लाख रुपये त्योहार के दिन मंगाण लाग गए, तो हमें कितने दे दोगे? या मैं मुंह फूंक्या था पूरा उनका। अच्छा। फिर इनका जिसा ब्योंत था, उसका घणा कर रखा बेचारे ने। रहन दे। मन्ने जो है, मन्ने जो था तो यार ले आओगी, खर्च है इसका। तेरा खर्चा बेच दे, काट दिया के निकम्मा। यार, तन्ने ही बेचा था रे। मन्ने तेरे आले लक्षण कोनी करे, या खड़ी तेरी माँ, तेरे धोरै पूछ ले इसने। मैं न्यू कहूँ घणा कुर्त्या में कोना लिकड़ै बाबू, तन्ने बात जद आवै है जद वो तेरे आला नौकरी लाग रहा है। अरे निकम्मा, तू भी तो मेरा ही होगा। तू मानता तो कोनी फिर। अच्छा, तामी जो लक्षण कर रहे हो ना, इन लक्षण देखे कोनी मानता मैं। रहन दे ना बाबू, मारा बकवास। हम मनु को रंड, यो सारा बिघन तू करा रही है, तू इस टिंगर नै समझा कोनी सकदी? मैं के बिघन करा रही हूँ? सही ए तो कहण लाग रहा सै, और क्या गलत कहवै सै? और वो तू तो रुसै ना, कोई ब्याह ने ब्यूह ने, वो न्यूए बेच के खावैगा सब। और 20 लाख दे देंगे ना, तो 100 काम में लेवांगे आड़े। इस दिमाग में तो गंदा कीचड़ नै काढ दो, ठीक है? तामे न्यू सोचना चाहिए, मेरा समझेटे का मैं घर बसवाऊंगी, ठीक है? किसा समझेटे सै, किसे घर सै, कोई देहली ना झांकै उड़ै, ठीक सै? वो नहीं झांकै। सही कर रहा है बेटा। हाँ, कर रहा है, थारे दूंगा नासां में डोगा, और समझेटा घर नै मैं बसवाऊंगा। हाँ, चाहे मन्ने कित्ते तै लेणी पड़ी हो बहू उसके। ओहो, प्रदीप, आ गया बेटा? हाँ बाबू। बेटा, एक बात करनी है मन्ने तेरे ते। बस स्टैंड तो लगा लूँ बाबू। हाँ, ला ले बेटा। बोल। बेटा, वा बहू रेखा गाम जावे थी रक्षाबंधन पे, और बेटा ये गलीज रुपया पे जात दे रहे हैं। बेटा, जब तरफ के में लाख 50 हजार होने तो काट दे इनकी रांद, 5-4 दिन कोनी बोलेंगे, और वा बहू उनका भाई के पहुंचे बांध दे। हम क्यों देवां बाबू रुपये? रुपये दे दे के मुंह बंद करांगे इनका। बेटी, किमे बात कोनी, है तो अपने घर की बात है, और वो रुपये भी अपने घर में रहेंगे, और वो बेचारी है ना, कुण में बैठी बैठी रोण लाग रही है। बाबू, इतनी दया आवे नी, कड़े ते ल्याके तू दे दे उसने, ठीक से? बेटी, मैं बाहर ते ल्याऊंगा, अर यो नौकरी लाग रहा है। नौकरी लाग रहा तो म्हारे शौक पूरे करांगे, का हम उनके शौक पूरे करते रहवांगे? तो के बात होगी बेटी, ये शौक पूरे करणिया हूँ तो आखिर में मैं। तम? हाँ, मेरी ये बदौलत तो यो नौकरी लाग रहा है। बाबू, थारी बदौलत तै कोनी लाग्या, इसके कर्म थे, इसने मेहनत करी, पढ़्या लिख्या, जद नौकरी मिली है, न्यू थोड़ी है। बाबू, एक बात बता दे, नू मैं कै दिन रुपये दूंगा और कै दिन इनके त्योहार मनवाऊंगा, या तो इनने ना अपनी बुद्धि ठिकाने सर रखनी पड़ेगी। बेटा, ये भी काल जाया होगी वा बहू। ना, ना, ना बाबू, 1 रुपया भी कोनी, बल्कि मन्ने चाहिए रुपये, मैं चैन करवाऊंगी सोने की। है, नए नए डिजाइन चल रहे हैं, लॉकेट करवाना मन्ने। बेटी, ये लॉकेट तो 2 महीने पाछे भी हो जाएंगे, और 2 महीने पाछे अपना बाड़ी आ जाएगी। बाड़ी बेच के तेरा लॉकेट मैं करवा दूंगा मेरी बेटी का। तू तो उसे का करवा लिए, इतना ही बतेरा। राजा, क्यों मुंह माथा लग गया करे, ये तो आगे तैयार है पाओगे खड़े। कोई बात कोनी बाबू, नहीं जान देंगे तो टाल हो जाएगी, और के इलाज है? ठीक से बेटा, तेरा भी यो अरमान था तो ठीक है, औलाद पर भरोसा करया था, या औलाद भी इसी लकड़ आई। माँ, इसके तो फोटो खींच ले, चाहे इसका में बैठ के सफर तय कर ले, कोई दिक्कत कोनी है, या भी अपनी है। लेकिन मैं न्यू कहूँ, इस बुद्धि ने माड़ी सुधार ले तू। मन्ने के कर दिया? और कौन करेगा? आग लगाण वाली तो तू ही है। मन्ने के आग लगा दी भाई? एक बात बता, वो अपना घर ना जाओ थी, हाँ। साल भर में ताम उसती जान दो हो। और इब्बे तो हमन पीछा खूंटा गाड़ दिया, घर ना बड़्या मेरे बाबू ने मेरा आगे हेर लिया, अक भाई पीसा खातर बहू ने कोना जान देंदे, रुआण लाग रहे हैं, पीसे कोई दे दो। यो के मतलब होया बे माँ? बात इसी है भाई, तेरी गोज पाटा है तो तू दे दे, हम तो कंधे कोनी। खसम उसका अर उसकी बहू, भाई मांगेगा हक भी सागल का, ब्याह में किमे भी ना दिया था, एक चांदी का रुपये तो रोक के गए थे। अच्छा, चंपा का बाबू ने के दिया था? भाई, चंपा का बाबू क्यों दे होगा? तू कामयाब हो रहा था, और हर एक छोरी का सपना हो है अक भाई उसका धणी कामयाब हो और मैं काचे काटूं। फिर कामयाबी तो भाई माँ खुद तो मिलेगी, भाई साहब अपने पायां खड़्या हो। निरा निरी कामयाबी तो काम कोन चाले है, ये चाहिए भाई के तू दे दे, ना तो फिर हम तो उस पे मंगवावांगे। मैं कितना दे दूं मैं माँ, मेरा घर उजाड़ना है के मन्ने? तो फिर क्यों बीच में बोलने लग रहा है? तो वो उनके आपस की लड़ाई है ना। आपस की लड़ाई कितना रह गई माँ, घर में रहने वाले सारे इकट्ठे हैं, एक सदस्य बांगा मुंह बना के त्योहार ने कूणो में बैठा रहेगा तो अच्छा थोड़ी लगेगा। इसने तो बहन सागली की, ठीक से। बहन कोने है, तेरी गलत सोच है, और तू उकसा री हो, छोड़ ना है, और नू कोने जमा नी उकसा री मैं। और के? ठीक से। अकेले की हिम्मत कोने उसकी, वो नू कह देगा दर्द नहीं। आ कितने पीसे लेके आ? अरे 20 लाख रुपया हम कौन पोंची बांधण जाग रहे? हम भेजांगे भाई, और फिर जाओगी, और रुपये 20 लाख आओगे इस घर में। ठीक से तो है माँ, बढ़िया रट पकड़ राखी है, जो ढूंढ नहीं उजड़ेगा ना, तो इस रट का कारण जरूर उजड़ेगा, और पछताओगे एक दिन, कहोड़ी याद रख लिए। न्यू उजड़ेंगे ना, तो भाई उजड़ी जाएंगे, ठीक से। हट ले फिर आगे तै, मैं एक बार बाहर जाके आऊँ। ले, धर ले तेरी गाड़ी ने सिर पे, और ये फोटो खाचे ना, ये भी डिलीट कर दूंगी, ठीक से, इस तो नहीं लेके आऊंगी। और बड़ी और बोल। चा पहाड़ ठा ले, यो मन्ने के दिक्कत है? फिर इतना क्यों जोर लगावा तू? तो फिर मन्ने के कही गाड़ी की? तो कहन ला रहा, परे हट ले। किमे कोन कही, जा नहीं मैं, तू क्यों दिमाग खराब करा है? आपने तो तमने रहना ऐसा है। अच्छा, घणा बोलण लग गया दिखा किमे। मैं किमे कोन बोलता, मैं हाथ जोड़ू हूँ। मैं न्यू कहूँ सूं, या 20 सै ना, तो 21 लेके दिखाऊंगी। करड़ा काम है भाई, मरोड़ तो देखी, मिन तो तले तले। बहुत स्याणी है, बहुत स्याणी है। मेरी ये मशीन में कपड़े धोवे, मेरा ही सारा सामान यूज करे, और फिर रुपये लेने खातर बुड्ढा ने आगे कर दिया। के बात है? मतलब? मतलब के, जे तने पोंची बांध के आनी है तो सुथरी ढाल जा, और जे तेरा ब्योंत नहीं है तो क्यों जाया करे? तो मन्ने तो कुछ ना कहा चंपा, तू के कहण लाग रही, मेरे कति समझ में नहीं आ रही। खुल के बता, किसने के कह दी तेरे तई? ओहो, भोली बांदरी, बड़ी स्याणी बने तू तो। सारा काम कर जेगी, बाद में स्याणी बन जेगी। तेरे बरगी सूधी छिपकली तो कोन देखी मैंने जिंदगी में। तू शांत हो, पहला तो बता, किसने के कह दी तेरे तई? किसने? बुड्ढा खड़ा था, ले, हम तो मोटरसाइकिल ते उतरे थे, लाख रुपये दे दे, बोले, रेखा ना जरूरत से, थारे खातर कमावां के। तो मन्ने तो ना कही जीजी, बाबू ने किमे काम होगा, मन्ने क्यां जरूरत से? ना, ना, तन्ने क्यां ना जरूरत। जरूरत सै? तू तो पोंची बांधण जांदी ए कोनी होगी। अर क्या करेगी ओड़े जाके नंगड़ां आंगे? खुद भी नंगड़ सै, के ल्यावेगी ओड़े? चंपा, इतने बड़े बोल मतना बोल। अर पोंची बांधण जाऊं तो लाख रुपयां की क्यां जरूरत पड़ेगी? तो वो तू पूछ उसने जाके ना, म्हाने टोकण की जरूरत कोनी, म्हारी कमाई तै लेण की रुपया जरूरत कोनी तमने। जीजी, मैं कित तै कमाई ना लेती थारी, अर ना मन्ने थारी कमाई की जरूरत। मैं अपणा दो रोटी खा रही हूँ और गुजारा कर रही हूँ। आज लग बाबा तने म्हारी कमाई का ए भरे है, कदे किमे मंगवाओगी, कदे किमे मंगवाओगी, मेरे खातर तो किमे आंदा ही कोनी। मेरे ती तन्ने किद्दे किमे नहीं करया है। क्यों कोनी करया? जै थमने खर्चा करया होगा तो घर में करया होगा, मन्ने स्पेशल कुछ नहीं मंगवाया कि मेरे खातर या चीज ल्या दो। ए भगवान, इसका तो किमे आया भी कोनी होंदा। इब न्यू बता, तू किमे खर्चा कोनी करदी? मैं क्या करूँ? कुछ भी ना। मशीन किसकी यूज करे तू? तो फिर घर में कड़े तै धो के ल्याई इबे? तो घर में मशीन है तो वे मन्ने चला ली, और तू नाटेगी तो टाल कर दूंगी। तो हाथ तै धोया कर। हाँ, इतनी बहादुरी देण की जरूरत कोनी, ठीक सै? हाँ, कोई बात कोनी, तू गरम क्यां तै हो रही? मैं तो तन्ने अपनी छोटी भाण जिसी मानू हूँ, तू नाटेगी तो मैं टाल कर दूंगी। हाँ, बस ठंडे छिड़के मारने तो तेरे तै सीखे। बेबे, तू तो खामखा जमा टोटा का घर बड़ गया घर में। मैं तो इस आदमी ने इतना कहूँ, तू न्यारा हो जा, किमे दो आने बच जेगे, जमा हो जेगे, लेकिन ना, वो भी नहीं, पूरा धर्मात्मा बन जे, न्यू उड़ावेगा रुपये जाणु कोई फ्री में मिलण लाग रहे हो। तो इसमें न्यारा होण की बात कड़े तै आगी? मन्ने तो ऐसा कुछ भी ना करया, खामखा ताती होण लाग रही है तू। बाबू ने किमे कही है तो बाबू ती कह, तू मेरे ती क्यों कहवै है? तू कहवेगी, मैं क्यों कहूंगी बाबू ने? तेरे खातर ही माती लेके आया करे वो तो। कोई बात कोनी, जब बाबू ने मेरे खातर रुपये मांगे न तो मैं कह दूंगी बाबू ने, बाबू मेरे खातर किसे पे किमे मांगण की जरूरत नहीं, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, ठीक है बेबे। और आगे तै संभल के रहिए। बेरा ना, गरीब का तो कोई भी कोनी होंदा, सब किमे खाण नै आवै है। मन्ने तो इसा किमे करया भी कोन्या, फिर भी इसी ढाल जता दिया, जणु मन्ने माणस मार दिया हो। हे, पूरा मानेगी कि ना मानेगी, वा तेरी समझ सै। बात फिर एक नंबर की बता दूंगी, ज्ञान भरी। बतावां, तेरी बात नै के टालूंगी? हाँ तो जिब्बे तो मैं न्यू कहूँ थी, उस बावली खोद के एक किल्ला नाम आवै सै, अर वो बिकवा दे, तेरा भाई का ब्याह जाना, ब्याह जाना है, वो किते न किते किसी का बकायोड़ा बेच देगा, और वो को तेरा था होगा, को उसका था होगा। हिम्मत क्यूकर होगी या बात कहण की? तन्ने शर्म नाम की चीज कोनी? मैं न्यू कहूँ, फालतू नहीं, ना देख लिए फिर। ले, और बता। मैं इतने जाणू जमाए। क्या कर देगी? क्या कर देगी? तू कौन? तेरा समझ में कोनी आंदी। कुत्ते की दो सीधी नहीं हो सकती। मैं कई दिन हो गए मैं समझाती ना आराम तै। कई दिन हो गए, हैं? खिंडा दूंगी, क्या तो छोड़ दे मन्ने। तू आड़े तै उठ के दिखा दे, खिंडाण की बात तो बहुत दूर सै। दूंगी जो दोबारा या बात कही है तै, ठीक है? छोड़ मन्ने। अच्छा। देखा, यो क्या कर रखा है बेटी तने? हैं? मारेगी? तेरी इसी तिसी हो रही है, खानाबदोश है। मेरी? हाँ, तेरी। तेरी चढ़ाई अड़ी बोल रही है। ना इसकी इतनी हिम्मत नहीं आई, इतनी बोल जा। नहीं बेटी, ये तने छक्की गलत काम करया है। तो बाबू, बात बेरा के कही है? के कही है? अक तेरा भाई तो न्यूए मर रहेगा, उसके नाम का किल्ला बेच दे। बाबू। फिर के गलत कहूँ थी? हैं? मेरे पीहर का मलियामेट कराया। रे बेहूदी लुगाई। तो हो रहा उनका तो मलियामेट है। तेरे में कमी थी, ठीक गोडियां तले दे रखी थी बहू ने तू। अच्छा, मेरे में कमी थी और जिब इसने मैं गोडियां तले दे रखी थी, है? हाँ। कोई बात कोनी बेटी, हो लिए तू भी तैयार फिर, समझ गई? तू जा। हाँ, तो शेर जाम रखा शेर, जब तेरा भी गोबर निकलवा तो मेरा नाम भी अनीता नहीं। तू तो जमड़ी। मन को परा ले। बहू न मारया, मैं काटूंगा। परा ले, परा। शेर ठीक है। शेर कोन्या, रांडिया है। इसे माणस ने मैं कुछ ना मानती। हाँ, तो इसी सी मान्या भी नहीं करा है उघाड़ी। जे माणसां की कदर नहीं है तो उसने किसकी है? बिक जा। माणस इसे ना होया करे। लाग रही करने। माणस वे होया करे जो अपनी लुगाई ने राणी बना के रखे, कमा के खवावे। न्यू कोन्या के उसके पीहर की जमीन पे नजर रखे। राणी वो बण्या करे, जिब राणी आवे ना, राजा के अरमान पूरे करे। तू के लेके आई थी? कुतिया की देखी, एक तिगनी पैर के आई थी। मैं न्यू कहूँ बाबू समझा ले। बेहूदी डट जे, मैं दहेज का बिल्कुल खिलाफ हूँ। अच्छा। ठीक है। मन्ने है ना दुनिया भर के अरमान सजाए थे, बहू ब्याह के ल्याऊंगी, धन लेके आओगी। क्या तै? मन्ने ना बेरा था। तू के लेके आई थी? ना। तेरा ही कौन देखती? मेरा बाबू तो बनाया था। नहीं, मेरी बात सुने, तने बेटा जाम्या, बेचण खातर जाम्या था? फालतू नहीं। ना तो। घेटी में बुरका खबर छोड़नी है। दाम लाण लाग रही तू अपने बेटे के। हाँ, क्या लगा रखे दाम? क्यों कहण लाग रही फलानी चीज चाहिए, ढिंगाणी चीज चाहिए, तो इसका मतलब अपना बेटा है ना बेचा तू? छोटनी भी तो लेके आई थी। हाँ, तो तने बेटा रखा है, गुलाम बना रखा है। के बोली? गुलाम बना रखा है। दोबारा के उत्तर बोली है? जा। रेखा, जा बेटी, तू तेरा काम कर ले। समझा ले बाबू आराम जा से। बेटी, तू जा, जा। देख लूंगा। तेरे बरगी घणियां हांडैं आड़ै। बहू नै आज तो गोड्डियां तले दिए, तड़कै तेरी घेटी नै भी दाबेगी। मैं न्यू कहूँ सूं, और किसे पर जोर चालैगा कि ना चालैगा, तै बच के रह लिए मेरे तै ले। सारा छो तेरे ऊपर उतर जाएगा। तू बिक जा। क्यों बिक जाऊं? तू मेरे पे किसा छो तारेगी? हाँ। भाई, देख। अरे इसी मारी, इसी भुंडी भुंडी बोली है या खानाबदोशनी। अरे, हैं? तेरी हिम्मत कुकर होगी? मेरे क्यां तै मारण लाग रहा है? बताऊं क्यों मारण लाग रहा? हिम्मत कुकर होगी माँ के ऊपर हाथ ठाण की? तू बिना काम मेरा बिना काम? के कही थी माँ, बोल? भाई, मन्ने के कही, इसने पूछ ले, मन्ने के कही थी, की बात कही थी? तू माँ की सगाई माँ के मन्ने पीटण लाग रहा। फिर बोले फालतू। फिर न्यू तो पूछ ले इसने के के कही है मेरे ते। तो सही तो कही है, के गलत कह दी थी? मखा एक किल्ला है, वो बेच दे, वो कुतरू सा के बेरा कड़ै बेची पावैगा। देख ले तेरी माँ के कहण लाग रही है बेबे। सही कहा, जो भी कहा है, पैरां में पड़ अर माफी मांग, चल। तमने बना दिया इस घर का चिड़ियाघर। ओड़ै राजस्थान में रह लियो, ओड़ै लड़े जाइयो टिब्बा पर। अर कोई घाट माँ कोनी, कोई घाट या कोनी। कोई बात नहीं, माफी मांग ले, मैं न्यू कहूँ। क्या तो मांग लूं? मेरा हाथ लगाने की जरूरत नहीं है, मैं न्यू कहूँ, भतेरा लिया माँ की सगाई में। ठीक है? हाँ, क्या कर देगा? क्या कर देगा? क्या करके देगा? क्या कर देगा? फाड़ दूंगा। हाँ, फाड़ देगा। तू ए रहेगा, मेरा हाथ में ईंटां कोनी, मैं नहीं मार सकती। ठीक, मेरे पता तन्ने भी। घणी फालतू कदे न्यू सोचता हूँ ना, तेरी माँ कुत्ता की दुम सै, या सीधी कोनी होवे। मार, मार, मार। बोलिए, बोलिए दोबारा। तू पाड़, रिपोर्ट दे दूंगी, सड़ता जागा। इसी से कौन डरता मैं तेरी रिपोर्ट तै? तो मैं डरूं, मैं डरूं उधर तै। समाई कर लियो, और कोनी हमेशा। मैं कोई जमान सिर पर ठा रखे है। घेटी का खून ना पी जाएगा, आगी बात समझ में? तू हाथ भी कोन ला सकदा। फिर क्यों भाजै है? हाँ। हाथ नहीं लगा तो ए, औरत खड़ी होके देख। रुक जा। चुप रह। नाश करे अड़ाई का। बात मैं बताऊं, तू है कोनी काम की, इनका मार है, ले। हाँ। ले, ले, ले। मार, मार। पागल हो रही है क्या? गिरे उड़ी, इसी इसी माँ होया करे, जब छोरे का ढूंढ ना बसण दे। देख ले बेटा, तेरे से मैं भी इसी बोलण लाग रही सै। मैं तो जित्ते जी मर जाऊं ना तो ठीक हो जा। माँ, या हो रही है बेशरम है, इसका गेल्यां माथा मारे का कोई फायदा कोनी, बाद में ही देखांगे इसने तो। देख लिए, तेरा जी करे जब देख लिए। ठीक है बेटा, चल, गू मटड़ी मारी, छिट्टा में भरी गू सा कुत्त्या का। हाँ तो ठीक सै। मैं न्यू कहूँ, सुथरा सा जिस दिन लग गया ना, उस दिन पानी भी कोन मांगेगी। चल, चल। जा, चल। क्यों खड़े हो रहे तम? के बात, म्हारा घर सै, थारा नाम हो रहा है यो। सुणै है के? उरै आ एक बै। के सै? एक काम कर ले। के काम कर लियो? सतीश और कह ना, जो मैं कसूती सुवाद स्याही बना रखी थी, मेरे तो थोड़ी ही घाली, मेरे जोगी। आज स्याही बना ले अपना। आज स्याही ना बणे, और एक ही बणेगा आड़ै तो। और क्या बनाओगी फिर, मालपूड़े तारोगे? हाँ, बनाऊंगी मालपूड़े, खा लिए तू तो। तो खावां तो के, और के बनाओगी तू हर के दिन? मैं न्यू कहूँ सूं, के तो वा कोनी, के मैं कोनी। के हो गया? के हो गया? तन्ने बेरा है कोनी ताई? इतने दिन हो गए बात चलती नै। अरे फिर किमे बात भी होगी। आज है रक्षाबंधन और मेरे बेटे नै है 20 लाख की जरूरत है। और जब आज का दिन यो टप गया ना, तो मेरे बेटे के सपने चूरम चूर हो जाएंगे। अब बेहूदी रांड, त्योहार के दिन रांधण खाण ना मचावे, नहीं तो चाम नै पाड़ ल्याऊंगा तेरी ना सारी नै। क्यां तै चाम पाड़ लेगा, तेरे घर तै लिकड़ै है। एक बात बताऊं, त्योहार का दिन सै, उस बहू नै सुथरी ढाल जा लेण दे। क्यां खातर रे, न्यू तो बता दे। के हो गया? के हो गया? वो बगन कर रही है, मेरे बेटे नै 20 लाख रुपये चाहिए है, रक्षाबंधन है, तो कोन जाण दूं जब 20 लाख नहीं ल्याओगी तो। फिर क्यां जाणा फिर, जरूरत तो कोनी। रहने दे माँ, क्यां खातर आड़ै जुलूस काढ रही बिना बात का। के बात है? लोगां के तो पोंची बांधण आ रही छोरी, हैं? ना तो तन्ने वा मेरी बुआ बुलाई। आप आली तो न्यू दिखै ना, कदे मन्नै 10 रुपया हाथ पै धरणे पड़ जे छोरी के। आज ए मौका सै आज ए, अर जै यो मौका भी हो गया ना, तो फिर देख लिया का क्या बनेगी। और मरया मुंह देखेगा फिर। अरे तू मर जे, घाल दे फांसी, ले ये जोड़ा, तेरी माँ फांसी घाल ले साइड दे। इसी बात करण रहा बाबू तू। देख ले, ये बोलने के तरीके हैं इसके। फिर तेरे तरीके हैं, त्योहार का सवेरे तू लाई रही भौंकण है। टिक जाया करो, पूरी साल पड़ी है, फिर लड़ लिया करो। के ना समझेगी इन रुपया नै। ओ, तै क्यां खातर बोला बीच में? मैं बोलण लाग रही हूँ ना, भीतर मर ले, आज उस सुसरी को धक्के मारूंगी। तू एक काम कर, तू हाथ ला बहू के, फिर तन्ने मैं देखूंगा। ईब गई भीतर है, और तू देखता रह जाएगा। तेरा ऐसे मारूंगा डोगे, तन्ने मोरी में काढूंगा। बाबू। डट जा, मन्ने जाण दे। कित जाओगा बाबू, डट जा। डट जा बेटा, यार नाश कराओगी त्योहार का दिन है। बाबू, एक बात आ जाए तू। चल। निकल बाहर। हाँ, यो बैग, बैग थपला। ना, मैं जाऊंगी किते। तेरा घर ना है। ये बात, अगले पाछले मर गए तेरे। जा उड़ै। मैं ना जाऊं। रक्षाबंधन सै आज। हाँ तो? हाँ तो सही कहूँ हूँ, उरै तो बिना पिटे चली जा। ना, मैं ना जाऊं। ले, न्यू कह दे के काम चल गया, मैं ना जाऊं। माँ, जाना पड़ेगा। हद हो ली यार चीज की। और बर मार फेंक के। यो कोई जबरदस्ती ना है, क्यों जाऊंगी मैं, जब मेरा कोनी मन है। तू पिटना चाहो है? पीट ले। ले, पीट ले। नत्ती हो रही है माँ, मानदी ए कोनी। धक्के मार के काढांगे जद अच्छी बात रहेगी। मैं कोनी जाऊं माँ, धक्के जिसे किम्मे मार दे। अर तू किसी बात कहण लाग रही है, तू समझा इसने अक बेटा तू गलत करण लाग रहा है। क्यूकर समझा दूं, मेरा बेटा घर नै बैठा सै। तो मन्ने ना बिठा रख्या माँ, इसने कहो अक यो घर तै लिकड़ै, मैं नहीं। तन्ने बिठा रख्या सै, तू पैसे ल्याओगी जिदे यो कामयाब होवेगा। अरे तेरे समझ में कोनी आंदी, तू नू कोन चाहंदी के मैं कामयाब हो जाऊं? तो कामयाब म्हारे घर की जमीन बिकवा के कामयाब होगा? अरे तो फिर और वाली जमीन के काम आई? क्या तो भाई रहा मेरा? अरे भाई साहब वो क्या है, जींद का कोनी? खत्म। क्या थी कोन्या? खत्म सै, खत्म है। उल्टी बात ना करे माँ। सही कहण लाग रही। भाई भाई ये हुआ है। हाँ, के सै वो लिपण का ने पोतण का ने ज्ञान न उसने क्या है का? के भाई सै वो? एक मिनट, क्यों ज्ञान कोनी? एक मिनट रुक जा। तन्ने तेरा भाई दिखे है, उस भाई ने या बेबे कोनी दिखदी। हैं? इसके बारे में जमा नू भी कोनी सोचता अक भाई मेरी बेबे कदे दुख पा रही हो, कोई मदद कर दूं, ब्याह में तो कोनी दिया, चलो ईब तो दे दूं। अरे हाथ ना हलवा कर ले थोड़ा बहुत तो। क्या थी झोली पाट रही है? आत्मा सही सलामत रहे, कमा ले। म्हारी क्यों झोली पाट रही है? यो तो नेक बणा सै। यो के नेक बना था मतलब? ले। एक बात बता, तन्ने अपनी नणद थी कितना दे दिया? अरे मन्ने तो दिन सिर बणाए दिया था, नू कहा करे, देज बूढ़ा ना होया करे, बेटी बूढ़ी हो जाया करे। हाँ। चक दे दे दो। बता। तो मैं तो ना जाऊंगी। अरे मारा ने। मैं तेरे हाथ जोड़ू हूँ, मेरा कसूत लाग जाएगा, तू है मारे मुर्दे, देख। और मेरा तेरे ते भी कसूत लाग जाएगा। खड़ी हो जा। ना जाऊं। ले ले, बस। कोनी जाऊं, कोनी जाऊं। हाथ पकड़। कोनी जाऊं। आ, वाह, वाह, वाह। के करण लाग रहा उरा बैठा? किमे कोनी, मैं बैठा था आराम से। क्या खातर? नीचे जगह कोनी मिली तने? अरे नीचे के बैठूं यार, कैसे करना है बिना बात, बीच में बोलना पड़ेगा। अर कोई किसी ती बात कही जाएगी, फिर वो बंगा मुंह कर दा हंडेगा। या कांस तो न्यूए चाल लगी इस घर में। ठीक सै, चाल मेरे भाई का पहुंची बांध के आवांगे। के करेगी, रहने दे, मेरा तो पहले दिमाग खराब हो रहा है। क्या खातर है? तेरा दिमाग खराब खातर त्योहार काट दूं मैं? मन्ने एक बात बता दे, पहुंची मन्ने बांधनी है अक तन्ने? तन्ने जाना है ना, तो तेरे ती गाड़ी भी सिखा रखी है, गाड़ी अपनी प्लाट में खड़ी है, वह ले जा तू। ना ना, गेला चालना पड़ेगा तने। सारी हाण तेरी साली याद करे तने, मेरा जीजा कद आवेगा। कोई बात कोनी है, फिर किसी दिन जाऊंगा मैं तो। फिर वाए बात कर दी, क्या खातर? यार ये पूरा दिन लड़ाई रखेंगे। फिर रहने दे लड़ाई, अपन के मतलब इनते? अपना बहुत फर्क सै, बाबू अकेला पड़ जाओगा और ये इसका खामखा ही मार देंगे त्योहार के दिन, तेरे पाल बिछण के राह हो जाएंगे। बेशक मार दियो, मने कोई दिक्कत कोनी। मैं इनका कारण मेरी जिंदगी बर्बाद कोनी करूं। मेरे भी भतेरे शौक है जो पूरे कोनी होण लाग रहे इनका चक्कर में। सब दिन घर में लड़ाई, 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 कोई बात सूझण दे ये। कौन माना फिर, हैं? मानने वाली कौन सी बात है? आज छुट्टी है, घर ना है, तू चल। चल तो कोई बात कोनी है, कर ले तैयारी, आऊं नीचे में। सुथरा भी लगेगा चलदा, हैं? सवेरे चल लेंगे, इब और शाम लगा जाएंगे। नीचे के, मैं एक बार बालां में डाई करवाया हूँ फिर, नहीं तो दऊं बेइज्जती हो जाएगी उड़े। ठीक सै? क्या तो उन्हें बेरा कोनी जिसा खोपरा है तेरा। यार फिर भी अपनी इज्जत तो बचानी चाहिए माणस ने। टोपी ओढ़ लिए, इतना टाइम कोन मेरे धोरे, नहांदे तैयार होंगी मैं। तो कोई बात कोन, तू तैयार हो जा, मैं 15 मिनट में ही आया। फिर इस माथा ने भी बदलवा लियाइए। देख, एक बात बता, छोरा ने है ना, देख, के सुथरा मकान बना दिया, एक पोर्शन तला हो गया, एक ऊपर हो गया, जब मिल बैठ के रवांगे ना, तो जम्मा सुथरी ढाल रवांगे इसमें। और के करेगी बोली तू 20 लाख रुपया का? मैं कोन्या करूं, छोरा करेगा, कामयाब करना मन्ने। बिराणे पीस्यां तै बालक कदे भी कामयाब ना होया करें, वो बालक बिगड़ेंगे। बिगड़ेंगे ना तो कोई बात कोनी, बिगड़ जाएंगे, के बात होगी? अबे उद्दी रांड, बुढ़ापा में लात लागेंगी टुक्कां की जगह। बुढ़ापा किसने देख्या? कद सूसा, कद सेठ, कुत्ते की ढाल माणस मरण लाग रहे, के बेरा कद फूक लिकड़ जाएगी। दूसरा दिन मरती है साथ, कोई किसी ने कोनी पूछा। अच्छा, तू ये अरमान ले रही है? तो सही, इतने दिन की जिंदगी है। अच्छा चल ठीक है, मैं तेरी भी बात बड़ी करूँ हूँ। वा बहू 20 लाख रुपये कित तै ल्याओगी? आपके बाप कत है, और कित तै ल्याओगी? वो गरीब आदमी वो कित तै ल्या के देवैगा? अच्छा, सौ बार तो समझा लिया, तोते की ढाल है, अक किल्ला सै, वो बेच दो, कामयाब हो जाएगा। और रही बात उस बावलिए की, गेला लगा लेगा उसने भी तोमर। फिर एक काम कर ले भी। के कर ल्यूं? तेरे भाई और कै जा तू। और ये तू भी एक किल्ला बेच के आ। आडी अड़ाई घालण की जरूरत कोनी सै, समझ गया? तू क्यां तै कोनी जांदी फिर? बहू नै भेजण लाग रही। मैं तो कोनी जाऊं, अर बहू पै मंगवाऊंगी। कितनी प्यार तै समझाण लाग रहा हूँ, तेरे समझ में कोनी आंदी, हैं? तोते की ढाल पढ़ा ली, रांड मान जा, मान जा, हैं? क्या करके छोड़ेगी? जे मन्नै कह दी ना, कोनी माननी मन्नै तेरी बात, ठीक सै, चाहे कर ले, मांगूंगी तो मांगूंगी पीसे, बस। मैं तेरा घटुआ दाब दूंगा, जान तै मार दूंगा मैं तन्नै। कोनी मारेगा। ना काला मुंह करवा मेरा तू हर कदने। अच्छा, पैसे मांगते नहीं तेरा काला मुंह है। बेहूदी। सुणै है के? हैं? मन्नै बात करणी तेरे तै। मन्नै कोनी करणी, काम कर अपणा। मन्नै तो करणी है ना, ये उल्टी जद क्यां ती लगाण लाग रहा है? किसे और नै टोह ले बात करण खातर, मन्नै काम भतेरे हैं। क्यों बकवास करण लाग रहा है? एक मेरी बात सुण, देख, घर तन्नै मेरी गेल्या बसाणा है, अर मैं पढ़ लिख भी रही हूँ, तू कहवेगा ना तो मैं नौकरी कर लूंगी, मेरे भाई नै दुखी ना करै। अच्छा, तो इब तू नू चाहवै है, तू कमाण खातर घर तै बाहर जावै अर मैं तेरी कमाई खाऊं अर पटाला कुत्ता बण के रहूं। मेरी या सोच कोना जी, आप मेरे पटा के कुत्ते बणो, आप तो मेरे पति परमेश्वर हो, मेरे सिर का ताज, मैं आपनै कदे नीचे नहीं गिरा सकती। घणे उपदेश मत देवै उरै, तेरी रामायण पूरी हो ली तो किमे काम धंधा हो तो वो कर ले। चल। देख श्याणा, हाथ जोड़ कर रिक्वेस्ट करूँ, तू क्यों ना समझता मन्नै? तू इतनी सूधी बण की ना दिखावै मन्नै। मन्नै तेरे ती एक बात कह रखी है, अगर तेरे पै वो काम होता हो तो ठीक सै, नहीं तो आड़ै तै जा सकै है। मैं तन्नै राखणा भी कोनी चाहता। दो माणस सुणेंगे तो के कहेंगे, अक प्रदीप अपणे इसके पीहर की कमाई खा है। कोई बात कोनी, मैं कामयाब हो जाऊंगा ना तो भौंकण दे कुत्त्यां नै। तो कामयाब होगा तो अपनी मेहनत तो, मैं तेरा साथ देऊंगी। अरे मेहनत भी तो आदमी जदे करता होगा तो उसके धोरै किमे स्कोप होगा, किमे पीसे होंगे। हाँ तो फिर के बात होगी, अपणे धोरै ना है तो आप ही कमा लेंगे। नू कमाए तो घर के खर्चे चाल्या करै, पीसे कोनी जुड़्या करदे। तो कोई बात ना श्याणा, थोड़ा तो थोड़ा हम काम चला लेंगे। तन्नै चलाया होगा थोड़ा में काम, मेरे पै कोनी होवै। तो कोई बात ना, कम तै कम अपणे घर में सुख शांति तो रहेगी। कड़ै है सुख शांति? 24 घंटे तो कलेश होण लाग रहा है, तेरी बुत्त में फिर भी कोनी बड़दा। तो आपकी वजह तै हो कलेश, मैं तो नहीं कर रही ना। अच्छा रे, मैं तेरे तै आराम तै बात करूँ हूँ, तू तो जमा ए सर पै नाच गई। देख श्याणा, मैं न्यू चाहूँ हूँ अपणा घर बसा बसाया रह जा, क्यों खामखा मेरे भाई की गेल्या पड़ रहे सो? मेरे कानां में दर्द हो गया ये तेरी सुथरी सुथरी बात सुण की। नौकरा के ले, चल। चल, चल, है, मेरे कानी ना लखावै, नी रैपटा भी आवैगा। प्यार तै बात बहुत कर ली है, समझ कोनी आंदी थारै है प्यार आली बात। तेरे तो उठदी बैठदी का लागै ना, जद काबू आवै तू। अरे, बहुत बढ़िया करया भाई तन्नै तै, तू आ गया, हैं? मैं तो सरप्राइज दे दिया आके, खूब अच्छा करया भाई तन्नै तै। बेबे, तू तो आई कोनी, अर मेरी सुन्नी कलाई मैं क्यूकर राख सकूं हूँ? अच्छा रे, ठीक करया भाई। ये ढूस ले तेरे मुंह में। माँ, 20 रुपये ना चाहिए, 20 लाख चाहिए सै। क्यां ती चाहिए हैं? दाम चाहिए, के बात है? उल्टी बात कहण लाग रही। उल्टी बात ना करती, सीधी बात करण लाग रही हूँ। घणी फालतू बकवास ना करे। पकड़ यो, क्या नाम का? अरे मर ले, घणी ना चिपटे, ठीक सै? मेरे भाई के नेड़ै आण की जरूरत ना है, ठीक है? खोलियो धागा, खोल। क्यां ती खोलै? ना भाई। के बात है? बंधवाण के लखण कर राखे तन्नै ये। रिश्ता है ना? क्यों आंदे रोला करण लागी फिर? पैसा का रिश्ता कोनी यो, अनमोल रिश्ता होया करे भाई भाण का। तन्नै समझ राख्या को अनमोल, हमनै ना सै यो मोल माल, ठीक सै ना? यो 2 रुपया का धागा ना लाओ माँ। हाँ। बहुत अनमोल, अर इस धागे के गेल्या है ना बहुत सारे। ये मुंह चिकड़ाने मेरे धोरै मत करै, जो मन्नै कही है ना उस बात पे गौर कर ले। के बात मौसी, के मांगै तू? मैं 20 लाख रुपया मांगू सूं। 20 लाख देण की गुदड़ी सै के तेरी? ना मौसी, हम तो बहुत गरीब हाँ। हाँ तो गरीब सै ना, तो अपणी भाण नै लेके ना उठ जा आड़ै तै, बस बता दी तेरे ती। माँ, के कहण लाग रही है? क्यां तै ले जाएगी इसनै? सही कहण लाग रही हूँ, के बात है? भाई कदे नाट गया? बोले, म्हारी गुदड़ी कोनी, हम तो गरीब सां। नाट गया तो। हाँ, ठीक मौसी। कोई ही आ गया था। तू ये हालचाल बाद में पूछ लिए बाबू। के बात है? ताम नू उफण क्यों रहे हो? तू हर के दिन छोरा आ गया, तामनै तो न के मैं जाण कोई नहीं दी बहू। ओहो, बाबू। देख। पोंची बांधी थी मन्नै। बड़ा अच्छा काम करया बेटी। अर मेरे भाई ने 20 रुपये दिए थे, मेरी माँ ने खोस के उल्टे इसके मुंह पे मारे हैं। फिर ये छूट कुकर गए तेरे भाई पे 20 रुपये? अरे ओ घणे नहीं हो गए? लेण देण की भूखी नहीं होती बाहण, बाण का बारणा गवाही आ जाए, सब तै बड़ी बात होवे है। अरे तामी किसे गए थारी बाहणा के, यो सिक्का रीता पीता जिसा भी था तो गया। तू क्यां तै आड़ै ज्ञान बांटण आ गया बाबू, बाहर जाके होक्के पी ले तेरी जा। पकड़ आड़े तै, भाज ले आड़े तै, चल। कौन भाज ले? किते? ना बेबे, रोटी फालतू ना बोले। रोटी खुआ। हाँ, गुलगुले ना बना ले। अरे लंगर लाग रहा है। बेटा, आज तो मौका सै, मार दे धक्के। अर जा एकली नै काढ दे तो के बेरा कड़ै कुआं में पड़ती है। नेकी और पूछ पूछ है। ए पटवारी, चल लिकड़ बाहर। करड़ा ना होवै, अगन ले बे। हाथ जोड़ के पूछूं, मेरी कोई गलती तो बता दो। कोई गलती कोन्या भाई, बसेरा कोन्या इस घर में मेरा। गलती सै, सै क्यां तै कोन्या? तामी नंगे बुच्चे घर के बढ़िया घर में आगे, और इसतै बड़ी गलती क्या होगी? देख लिया भाई, हैं? काल नै तू न्यू कहवै अक मेरी बेबे सुथरा घर में ब्याही थी अर डटी कोन्या उड़ै। ये तो तन्नै अपनी आंख्यां तै देख लिया होगा। ये शिक्षा वाली बात बाहर जाके करियो, चलो आड़े तै। चलते फिरते नजर आओ। कोई बात कोनी, चल भाई, मैं ना रहना चाहती आड़ै। हाँ तो जाओ फिर। ओ बाबू। हो जाएगा। भाग रहे बीच का में बैठी बैठी। जाओ, मन्नू, मन्नू। और इनकी आरती तारेगा। और चमट रहा उरे मन्नू, मन्नू। अरे इसे का तो इस बैठ रहा है, इसे ने नाश कर रखा है। मैं इनको बाबू बहुत बोली है। मेरी बात सुन ले, ईब तो उजाड़ दिया करे, ठीक है। अच्छा ना बोला बाबू, ईब तो इनका धक्के लगे हैं। और फिर तेरा लागेंगे। आगी ना समझ में, इब अपनी जगह टोले। बेटा, रोगा एक दिन आंख्यां में घुट्ठे दे दे की, इस रांड की बहकाई में तन्नै उस बहू का धक्के मारे हैं, रोंदी गई है रे वा। किम्मे रोंदी कोनी गई वा, इन्ने लखणा जोगी थी, सही काढ दी घर तै। अर बेटा टेंशन ना करे, दोबारा ब्याह दूंगी मेरे बेटा नै। ठीक सै माँ, बढ़िया घर में ब्याह करणा है, इबकला है। हाँ। कोई ना बेटे, थारा बम्मे काढूंगा, एक खूड भी कोन दूं और बेदखल लखाऊंगा तमने दोनुआं नै। वो तो टाइम बताओगा बाबू। ठीक है। बेदखल कदे तू हो जा। तू डट जा तामी। मैं कोनी डरूं, धणी डरे होंगे बाबू इसतै। बाबू, क्यों माथा मारे इनके गेले? बेशक ब्याहिए दोबारा चाहे ना ब्याहिए, हम 1 रुपया कोनी देवां। बाल की मुश्किल या बताऊं, कोर्ट में घसीट दूंगा एक एक नै। तामी क्या घसीटोगे? जमीन मेरे नाम सै। तू के रुपये देवेगी? दादा लाई जमीन सै, और हक बंटवाण जाणू हूं मैं। जुकर उस बहू के आंसू पड़ते गए थे ना, थारे जन नू आंसू नहीं करवा दूं, तो मेरी यो कोड़ की मूछ कटवा ली। बाबू, तू तो गुदड़िए, गुदड़िए चाल की जमीन नाम करवाओगा। खानाबदोश आदमी। और या देख ले ना। अब तू क्या बोलण लाग रही है? के गलत कह दिया मैंने? काल की मुश्ती आई होड़ी है, लाग रही नहीं, मेरा सब की में के इतरा हो रहा है? म्हारा जो सै नी, उसमें तो 1 रुपया भी कोनी देऊं। हाँ, कुंडली मार के बैठ जाओ तामी, कौन सी है बात जो है? नंगड़ कड़े गे, दूसर तीसर रागन हो लेना है। आया दूसर तीसर वाली। ये दो दो आंगल के ये बोल रहे हैं माँ। जिते तो कहा करे, ये गुट्ठा जितनी आखरे नी, इनमें दिमाग घणा का उछाल्या करे, मैं ना समझा करती इनने कुछ कोई भी। बात कोनी तो।